हमरा कट। वतेच जुयेन आयन दी वाट। तमार छेनी कोंबडा कटन तो तमार माथे जुका कोनी दाट। वो मोकळी छोड मेले। शाळा कोनी शिको बेटा। वो मायर कळच कुकरन पच। एक बात के दूं बेटा तोन, एक बात। हाँ। जिंदगी चलगी तार व्यर्थ। तू यूट्यूब कोनी, हाँ। काई चलाईस। हाँ। पण अडकावची केन केन। तार सरीकोज एक नावाडी। थांब रे। श्रीमंत हेवाळ छेनी। हाँ, हाँ। कतराई तम साटा काटियो, हाँ। कतराई खेती काम करियो, वावरे करियो, कुंदा खोदियो। हाँ। गोरमाटी श्रीमंत हेवाळ छेनी। छेनी, छेनी। तमने श्रीमंत वेजायेर वे तो, हाँ। एकच पर्याय छ, मारी याडीन केर छ। हाँ। छोरी छोरान शाळेन मेलो। हाँ। रोडेती बाई संडास कररी छ बेवडिया। हाँ। एक संडास कोनी बांधो। मनक्यान केरो ती? मनक्यान केरो काई संडास कोनी बांध? ओ बाईन कनी 40 साडी लमत कर। पर 20 रुपया दारूती संडास बंधावत काई? पण एक एक साडी कतरा कतरारी ले लेली तो संडास बंधावो, साडी कमी लेणो। एकच वाते बदल मार सासू घर कोनी गोचू। 25 वरस वेगे। तार सासू घर गो कोनी? हाँ। पहिलो जमायची हाते हाते। सासू घर न जायवा। का कोनी गो हिव? तू तार सासू पसंत कोनी। थांब नी बे तू। पामणो बलावा कूच। निरोप सासू दचे नी। पण एक सासू पसंतच कोनी वे। अर्थ। पण ये आपका रामराव महाराज मरगो और थोडे धोकरो। और सासू वो धोके गई। आणि टेढी नजरेती देखली। धोकनच होटो ढाटी। आणि वर साळेन की, बंडू, जो रे तार भेने छणे नी दिखारो थोडा। तुरंत छोरा गाडी लेन आयो, लगेच झल्ले गो होटो। गो, सासू मन देखन म वोन देखू, सासू मन देखन म वोन देखू। ई कोनी 25 वर्षेर सासून देख मेलो। आणि सासू 30 वर्षेर येन कोनी देख मेलो। सासू बाई काय किदी, मन देख लीदी। हा, मार जमाईन हात पग धोईन पाणी दू केम कला। गंगाळेन दू, बकेटेन दू, टाकी म डबळ दू बाई कला। थांब नी बे। हमने काय नानक्या सेवा करत काय हो? सासूबाई चा मेल दिनी। हा? आंगळे मुंड्यांग बार नाक दिनी। आंगळे मुंड्यांग चुलो सळगा नाकी। आसो खरव मार जमाईना र, र, कन्नाई न खादो जको। हा, बासुंदी करव कलागो। बासुंदी। चुलो सळगा नाकी। बाद आंगळे नाक नाकी, कढाई चुले मेल नाकी, 1 लिटर दूध नाक नाकी, साखर्या नाक नाकी। नाकी। अन चुलो सळगाई। जसो चुलो सळगाई। वम नाकी, सारल्यारन भुंगळ्यारन लकड। अन हो धुवाडो। आ धुवाडो होत तमार काई चालत पहिले? आखी माई आसू। आसू देखेन शांताराम। शांताराम म्हणजे? रीट। आसू चाले तो नाके माई रीट आवते। आत्रिकन मुंडी काढून देखत तू पहिले। आते आत्रिकन मुंडी काढ। अन होटो मुंडो करन देखत तू मार सासू, मार घरधणी रोरीचे काई का। अब वो सासूर नजर रच जमाई। जमाई नजर रच वो भगोना। येंदूर दोईर फरक पडरो, शांताराम जोर काढरो। आवडा को वेतो वांगाई। मनाय, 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 धासे हिंदे फरे म आवडा, आवडा है। अब आवडा, आवडा है वो तो मुंडे पर चलो आओ। अब वो गडबड सडे बडे ससरा जमाई दोई। आणि शांताराम माई उतडाच भाई करू। परत जाऊन बातच डिग्री आव। होटो जा, वो मेल, हे मेल, मेल ना आव सासू, पण होटो डिग्री आव। अब वो धासे, धासे म आवडा, आवडा है। अब आवडा है को बाल बच्चा हात लागच है। अब येंदुरो, येरो जो कोण ध्यान बासुंदी पर, सासूरो ध्यान जो कोण जमाई। शांताराम रो ताणू रो, रपड़ को कूदगो बासुंदी। अब कूदो तो कूदो, हेड डूब जाणू नी हो। बासुंदी म आदरच पालक मारून। अब सासूरो ध्यान जमाई पर। वो शांताराम देखी को नकळ वेगी बाई कला, केवढी चलगो, केवढी निकला। पकडी गिलास, वो शांताराम ने धरला। कर करणी मीठो देती बोलो नी। ए, कर करणी। देती मीठो बोलो। देशेवाळेन केर छ। एक वात छोड़ो, तमने पुड़ी छोड़ो करन कोनी केवाळो, दारू कोनी छोड़ो केवाळो, तमने पत्ता छोड़ो करन कोनी केवाळो। दारू कोनी, गांजो कोनी, खरा कोनी, पुड़ी कोनी, सिगारेट कोनी, बिस्टाल कोनी, तमाकू कोनी, सपारी कोनी, हम काई छोड़ो? एक वात छोड़ो छो काका। अब काई रेगो छोड़े? छोड़ो छो काका। अब काई टांडरियो छोड़ रहा? तू कान बोली छी ना? पर छोड़ो, छोड़ो, पर छोड़ो, आज काई व्यसनच कतरी की छे? बुई व्यसनच छे नी। तू केतो था, भाई मन काई छोड़ दाता। काई करा बेटा? तू कत ले जावची, हमें काई रामदेव बाबा कन ले जावची, राम रहीम कन ले जावची, का आसारामे कन ले जावची, केवड़ी आन तैयार था। वो छोड़ो करन कोनी केरो। हाँ। एक वात छोड़ो, मारी याडीन भी केर छ, मार भाईन भी केर छ। अन वो वात कुणस? हाँ। सोपा छ। हाँ। कुणस? कुणस? एकमेके प मत बळजो। एकमेकेन आचो देखणो। ए आंखीती आचो देख याडी। ए बा। ए आंखीती आचो देखो। देख ले रे। प्रेमेती जगेम रेणो। नानक्यापणेती तांडेम वागणो। आचो वागो। एकमेकेती आचो रो, दी दनेर जीवन छ। हा। प्रेमेती निकळ जावा। प्रेम ले लो, प्रेम दे दो। कीडी कवडी छ कीडी। आवडी। आवडी कीडी परती ट्रक चल जाव तरी। कीडी वसे वसच उभ रे। अन वो कीडी। हा। आवडा हातीन मारच। मार नाकच वोती, हाती लट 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 धुज। आवडी कीडी। एकदम रोय हा। दोई जणा रोय। दोई जणा हाळद्यान रोय। अन वंदूर आसुरपूर मार वागदान चलो आय। मार घरे मार बाई को लगे लगे एक बकेट भरलं, तू आंघोळी करून, मै करून। मको मळे नी, मको डबल। हावनी मामन बाबाची। हा। मने मागो तो काई ते। का रोय? हा। तू? कनी? तार गोरमाटीम एक छोरी गीत गामे। कुणसो? कुणसो गाई बाप रोय जर थारो? काळो वावर छ, खेचडीरो झाड छ, ए ओरे हेट वीरेणा सुतो ए। उठ रे वीरा हात मुंडो धोल, ए मुठी को चूरमो खाल रे। केन केरी छी, कुडी केरी छ आत्मान? हा। उठ। उठ कला, कतराक सोईची। कतराक सोईची। हा। जना ऊ छोरी केरी आजी। हा। भिया रे बामणेती छुटिये बाळदा। ए डुंगरेती हाल सोमो। काई खावच वीरा। तारी रे बाळदा। ए खाव रे हरियारो घास। ये गोरमाटीर विचार जर किदे तो ये उत्तरच मालम छेनी। छे, छे। गोधन रमेन गोधन। हा। गोधन करो छो न तम। हा, डोकरीन पूछा। वंदून पूछून, येंदून बी पूछून। ये काई गोधन किदेच काई? थांबनी तू। गोधन करेवाळे पूछे नी। हा, कळो मत करो, पिसा देते तो दो, मत दो, पण कळो मत, भजने पे लक्ष दो, काकी ई भजन पुन्हा मळेनी। हा। तम गोधन किदे? हा। वो गोधनेम काई नाके? बरूर लांबडी। का फुल का कोनी नाके? कमळेर फुल नाकेर, मोगरार नाकेर, जाई जुईर नाकेर, चमेलीर नाकेर। पण वो माई बरू लांबडी का नाके? कोबेम दोई भजन्यात। काई इतिहास तार गोरमाटीरो? काई रात वो गोबरेम, लांबडीम, बरूम। ते काई धोळमूच। काई छ? हा। काई रात छ सामळलं? हा। म के जाऊ छू अनिल महाराज आज। वा, वा। जे लांबडी, हा, आणि बरू नाके, हा, हमार कन फक्त ढोर वेते। फक्त गावडी वाळ वेत्या। जना आपण गावडी लेन तांडेम आव। तांडेम आये। हा, वो गावडी गोधन पूजे। गोधन पूजे आणि आपणे कन 1 एकर खेती न र। न र। पटल्या सालेती रा। हा। ओ पटल्या कन जमीन जायदाद। हा, 100-100, 150, 150 एकर जमीन र। जना नायक विचार किदो। हा। ये वावर हानू वेचेनी आपणेन। हानू वेचेनी क लागो, छोरीवन के तम बरून लांबडी लान गोदनेम नाको क लागो। हू गोबर। हा, आपणे वावर पकडडात जावचन, वो पटले आपण खत ले जावच क लागो। कोंदूर वावरेम खत लेगे म्हणजे खड वे जावच, मजुरी लगा लगान पैदल वे जावच, सस्ते वावरा आपणे मळ जावच। इतर गुरुमाटी जातच। काई हानूज लिते छा काई आपण? बरोबर छ? हानू आज मूच। एक एक वात जर केवी, तार गोरमाटी विद्वान छ र। हाव, राज राज, प्रत्येक वातेम राज। चोको पुरताणी लिंबे डोळी नाकेवाळो। गोरमाटी। दोन वायान गो जना डाग लगायवाळो। गोरमाटी। ई डाग कसेन दिने? कोरी कोरेम रच काई? सुई।